अदा हाणे माहौल सफ़ा गरम थी वियो आहे, तो छा सोचियो आहे? मां इहो सोचियो आहे त तोखे हिकिड़ी गोली लॻंदी। हाँ? मूंखे गोली अदा छा थियो अथई? अरे दरवेश, अॼु राति असां अकबर खान जा 2 माण्हू मारींदासीं। उन में हिकिड़ी गोली मां तोखे बि हणंदुसि। जे अकबर खान जो असांजे मथां शक न थींदो, उन जो सिधो सिधो शक चाकर खान जे मथां वेंदो ऐं असां हुनखे चवंदासीं चाकर खान जा माण्हू ऐं चाकर खान असांजे मथां हमिलो कयो। उन जी फेरिंग में तुंहिंजा 2 मारिजी विया ऐं मुंहिंजे भाउ कासिम खे गोली लॻी। अदा इहो कमु असां छो कयूं? थी सघे थो चाकर खान पाण अची हमलो करे। चाकर खान टेडी फर कोन्हे या सतड़ियो ॿार कोन्हे को जो पंहिंजा हमराह मारे पंहिंजी फिल्म पंहिंजी गीचीअ में विझंदो। जॾहिं बि ॻोठ जे मथां हमलो कयईं न, उहो हिकिड़ी सोच रखे ईंदो, जाबर ऐं कासिम खे मारण लाहींदो। ॿी हुनजे ज़हन में सोच ई न हूंदी। अदा जेकॾहिं असां अकबर खान जे 2 माण्हुनि खे मारे विझूं, इहा ॻाल्हि खुली पवे, चाकर खान खे ख़बर पवे त अकबर खान जे माण्हुनि खे असां मारियो आहे, पोइ थोरो सोच, इहो चाकर खान असांखे छॾे ॾींदो? कमु पको कंदासीं ऐं पूरो इल्ज़ाम चाकर खान जे मथां आणंदासीं। अदा जेकॾहिं इहो पूरो इल्ज़ाम चाकर खान जे मथां थो लॻे, त पोइ अकबर खान पंहिंजो होश विञाए चाकर खान जे मथां हमलो कंदो। पोइ असां 2 भाइर साइड ते वेही तमाशो ॾिसंदासीं। न को छाजो तमाशो ॾिसंदासीं? असांखे जीअं ई वझ मिलंदो, चाकर खान खे लेटाए विझंदासीं। अदा ईअं ई कंदासीं। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।